के माल रे, टमाटर जैसन बाटे एकर गाल रे। अरे हवे अरे सटा के माल रे, टमाटर जैसन बाटे एकर गाल रे। अरे ले लसमन बैठा के अपना गोदी में। जी हाँ दोस्तों, जिन बराती भाई को चुम्मा चाहिए तो 10 रुपया दीजिए और चुम्मा ले लीजिए। 10 रुपया धले ढूंढी अपना चोली में, एगो चुम्मा दे देना अपना ढोरी में। 10 रुपया धले ढूंढी अपना चोली में, एगो चुम्मा दे देना अपना ढोरी में। एगो चुम्मा दे देना अपना ढोरी में। चढ़ल जवानी गदराइल बा, देखी के मन पगलाइल बा, देखी के मन पगलाइल बा। चढ़ल जवानी गदराइल बा, देखी के मन पगलाइल बा। लइका बुढ़ावा देखे खातिर बहुते दूर से आइल बा। कमर हिला के जब नाचेला, उठावा से उठ जब साटेला। बड़ी जादू बाटे ये कहानी के बोली में। जी हाँ दोस्तों, आगे से लीजिए तो पीछे से लीजिए, लेकिन 10 रुपया दीजिए और मजा भरपूर लीजिए। 10 रुपया धले ढूंढी अपना चोली में, एगो चुम्मा दे देना अपना ढोरी में। 10 रुपया धले ढूंढी अपना चोली में, एगो चुम्मा दे देना अपना ढोरी में। एगो चुम्मा दे देना अपना ढोरी में। अखिया में कजरा लगावेले, केतना के मन सनकावेले, केतना के मन सनकावेले। अखिया में कजरा लगावेले, केतना के मन सनकावेले। संजय सनी ही राजा के बहिया में जब आवेले, बलिया लगेला रसगुल्ला हो, चोलिया के रखले बकुला हो। वहे मन से मारे करवाली बोली के बोली में। जी हाँ दोस्तों, सुता के लीजिए, उठा के लीजिए, चाहे झुका के लीजिए, लेकिन 10 रुपया दीजिए। 10 रुपया धले ढूंढी अपना चोली में, एगो चुम्मा दे देना अपना ढोरी में। 10 रुपया धले ढूंढी अपना चोली में, एगो चुम्मा दे देना अपना ढोरी में। आरके रिकॉर्डिंग स्टूडियो कोटवा।